എല്ലാ പ്രിയപ്പെട്ടവർക്കും നമസ്കാരം. നമ്മുടെ പുതിയൊരു പ്രോജക്റ്റ് ആദിവാസി കുട്ടികളുടെ ഇടയിലുള്ള ട്യൂഷൻ സെന്റർ, രണ്ട് ട്യൂഷൻ സെന്ററും ഇപ്പോൾ റൺ ചെയ്യുന്നുണ്ട്. ഏതാണ്ട് 300 ലധികം കുട്ടികൾ പഠിക്കുന്നുണ്ട്. എന്നാൽ മൂന്നാമതൊരു ട്യൂഷൻ സെന്റർ ആരംഭിക്കാൻ വേണ്ടി പോവുകയാണ്. അതിനാവശ്യമായിട്ടുള്ള സാധനങ്ങളൊക്കെ ആയിട്ടാണ് പോകുന്നത്. ഇത് കണ്ടോ, നോട്ട്ബുക്കുകളുണ്ട്, ഇത് നിറച്ചും ബിസ്ക്കറ്റാണ്. പിന്നീട് പിള്ളേർക്ക് ഇരുന്ന് നിലത്തിരുന്ന് പഠിക്കാൻ ആവശ്യമായിട്ടുള്ള പടുതയുണ്ട്. ഇപ്പോൾ ചാർട്ട് പേപ്പറുണ്ട്, ഇത് ബോർഡ്, അവർക്ക് ബോർഡുണ്ട്, ബോർഡുണ്ട്. ഇനി ടീച്ചർക്ക് ഇരുന്ന് പഠിപ്പിക്കാൻ ആവശ്യമായിട്ടുള്ള കസേരയുണ്ട്. ഇതെല്ലാം ആയിട്ട് ഏതാണ്ട് ഇവിടെ നിന്നൊരു 50-60 കിലോമീറ്റർ ദൂരമുണ്ട്. ഇന്ന് ഒരു ട്യൂഷൻ സെൻ്ററും കൂടി ആരംഭിക്കുകയാണ്. നിലവിൽ നമുക്ക് രണ്ട് ട്യൂഷൻ സെൻ്ററുകളുണ്ട്. ഇരിക്കുന്ന കുട്ടികളെ കണ്ടോ, കുട്ടികളൊന്നും കൂടുതൽ ആളുകളും സ്കൂളിൽ പോകുന്നില്ല. അപ്പോൾ ഇവർക്ക് വേണ്ടിയിട്ട് ഒരു കോച്ചിങ് സെൻറ്റർ, ഒരു ട്യൂഷൻ സെൻറ്റർ ആരംഭിക്കുവാനായിട്ട് ആഗ്രഹിച്ച് രണ്ടെണ്ണം ആരംഭിച്ചു. ഇനി മൂന്നാമത്താണിത്. നിങ്ങൾ ഈ കുട്ടികളെയൊക്കെ ഒന്ന് നോക്കിക്കേ, ഉണ്ടോ ഇവർക്ക് നല്ലൊരു വസ്ത്രമോ നല്ല ഒരു ജീവിത സാഹചര്യങ്ങളോ ഒന്നും ഇല്ല. ഇവരുടെ അവസ്ഥകളൊക്കെ നിങ്ങൾ കണ്ടോ. അപ്പം നമ്മളെപ്പോലുള്ള ആളുകൾ ഇങ്ങനെയുള്ള സ്ഥലങ്ങളിൽ കടന്നു വന്ന് ഈ കുട്ടികളെ പഠിപ്പിക്കാനായിട്ടുള്ള ഒരു സംവിധാനം ചെയ്തിരിക്കുകയാണ്. ടീച്ചർ കാ നാം ഹെ പൂജ യാദവ്. ക്യാ നാം ഹെ? യെ ടീച്ചർ ആപ്കോ റോജ് ദോ ഘണ്ടാ പഠായേംഗേ. കിത്നാ ബജേ സേ? ദോ ബജേ സേ ലേക്കർ പാഞ്ച് ബജേ തക്. തബ് तीन घंटा हो गया. जो जब स्कूल जो छुट्टी हो जाएगा, इसके बाद घर जाकर भोजन करने के बाद यहाँ आना है, आकर 2-3 घंटा पढ़ना है. समझ में आया कि नहीं? कितना लोग पढ़ेंगे? टीचर, ये टीचर आप लोग को पढ़ाएंगे. आप लोग के लिए बोर्ड लेकर आया है. ये देखिए, इसका दो साइड यूज कर सकता है. देखिए, ये हरा लिख सकता है. इसी में मार्कर से लिख सकता है. ये मार्कर समझे ना, आप ये पैसा नहीं देना, आपको बिल्कुल फ्री है. फ्री मतलब क्या होता है? निशुल्क, निशुल्क सेवा. आपको एक पैसा खर्चा करने का जरूरी नहीं है. अच्छा टीचर को रखा हुआ है, 50 बच्चों के लिए एक टीचर, 50 से अधिक हो जाएगा एक और टीचर को भी नहीं करेंगे. ये 1-2-3 है, 1-2-3 कहां तक है? 100 तक है, 1 से लेकर 100 तक है. आप देखा कि नहीं? ये ऐसे लगाएगा, यहाँ एक एक लोग को बुलाएगा, सब 1-2-3-4-5-6 ऐसे आप लोग पढ़ना है. इसी में हिंदी से भी लिखा हुआ है. हिंदी देखिए, हिंदी से भी लिखा, 1-2-3-4-5-6 ऐसे लिखा. ये रोज आप लोग पढ़ना है. समझे ना भाई? पकड़िए, ये देखिए, ये क्या है? हाँ, ये फूल का नाम है, फ्लावर. ये देखिए, उसका चाप है. इसका पूरा स्पेलिंग यहाँ इंग्लिश में लिखा हुआ है या हिंदी में लिखा हुआ है, आप लोगों को ये याद करना है. देखिए, ये देखिए, हमारा भारत, इंडिया, हमारा देश का नाम क्या है? भारत देश है, ठीक है. ये भारत का जो माप है, ये समझो ना बात. यहाँ आप देखिए, इसी में उत्तर प्रदेश कहाँ है? किसको मालूम है उत्तर प्रदेश कहाँ है? ये देखिए, यहाँ है उत्तर प्रदेश. देखिए, ये देखिए,
ये क्या है? एबीसीडी है, ठीक है। तो इंग्लिश में सबसे पहले एबीसीडी याद करना है, हिंदी में क्या याद करना है? हिंदी में अक्षर माला याद करना है। हिंदी में बोला, हिंदी में। हाँ, ये तो एबीसीडी है, ये याद करना है। देखिए ये क्या है? हाँ, ये हिंदी अक्षर। तो यहाँ खड़ा होकर रोज आप लोग जोर से आवाज से ये पढ़ना है। ये कौन सा है? फल का नाम है। ये कौन सा फल है? ये सेब का इंग्लिश में क्या कहते हैं? ये हिंदी में बोलो, हिंदी में बोलो, हिंदी में बोलो। ये क्या है? और इसके बाद देखिए जानवरों का नाम है। इसी में देखिए कौन कौन जानवर है इसी में? ये किसका कौन सा पिक्चर है बोलिए? इसी में कौन कौन पक्षी को आपको आप देखा है बोलिए? कौन कौन पक्षी को आपने देखा है बोलिए? देखिए पढ़ना है अच्छी तरह से। टीचर को आपको दे दिया है 50 बच्चों के लिए एक टीचर, 50 से अधिक हो जाएगा तो फिर टीचर भेजेगा। तो रोज कौन कौन आएगा पढ़ने के लिए? इसी में तीन की कॉपी है, एक रबर है, कटर है, पेंसिल है, इसे पकड़ो। चलो चलो हो गया, चलो चलो। बैठो।